राम राम भई सारयां नै। उम्मीद है आप सारे ठीक होंगे अर हम भी ठीक हाँ। तो सवेरे मैं तो उठ ली थी 6:30 बजे, अर मेरा बेटा तो 5 बजे जा लिया था उठ के प्रैक्टिस पे। ले मखा आगे स्कूल में जांदा होगा भाई, एक आधा काम कर लूँ इतने। तो नहा धो के अपणा लिया राम का नाम अर फिर मैं लागी अपणा काम। न्यून देख्या तो भाई परात दिखी धरी, ल्या मखा इस चून की भी एक बार सोड़ सी भरणी है, पर थोड़ी ठंड का मौसम आ गया भाई, गरम गरम पाणी तो थोड़ा ओसणना चाहिए। इब तो चिड़ा चिड़ा हो जा ठंडा पाणी में चून। मैं अपणे दो चार बर्तन पड़े थे, उन्हें साफ करे अर ये लाडू घाल राखे हैं, इब तक सपड़े नहीं है, मखा रे खा लिया करो भाई, का पापा तो खा ले भाई, बाळक थोड़ा कम खावैं मीठा। तो मन्नै एक कप पाणी का भर के नै इंडक्शन पर धर दिया था। अर रसोई का काम एक बार सवेरे सवेरे बण जा है तो फिर अपणा नै फराम हो जावां। हाँ, लागत है थोड़ा टाइम, पर एक बार कर कराया के ना, चल भाई, मैं सवेरे सवेरे तो छड़ा ही है। एक बार नुआया नुआया पाणी हाँ करके ना, अर मन्नै अपणा चून ओसण के अर धर दिया। मखा आवेगा जब रोटी बणाऊंगी। अर इब तो इसा टाइम आ गया भाई, साथ के साथ रोटी खा लें तो ठीक है, अर बणा के धर द्यां तो रोटी ठंडी हो जा, ना बाळक खांदे अर ना स्वाद लागदी। बाळकां नै तो के कहूँ, हमनै भी ना लागदी। चल कोई ना, मखा कर ल्यांगे। इतनी देर में आ गया था मेरा बेटा, न्यू बोल्या, "मम्मी आज स्कूल में नहीं जांदा।" मखा भाई फिर तो रोटी बाद में ही बणावांगे, तू दूध गेल्या लाडू खा ले। बोल्या, "ठीक है मम्मी, खा लूँगा।" तो मन्नै दूध गरम करके अपणे बेटे ती दे दिया था। अर इतनी देर में फिर मेरी बेटी भी उठ ली, बोल्या, "मम्मी मैं भी उठे ली।" मखा अच्छा, मैं तो मखा लेट सोई थी, मन्नै ठाई ए नहीं बेबे जाण के ना। बेटी बोली, "कोई ना मम्मी, मेरा काम पड़्या, आज मन्नै प्रैक्टिकल बणाणी है तो जल्दी उठणा था।" मखा ठीक है बे, उठ ली तो। ये देखो आटा गूंद के एक काना ला के धर दिया, मखा खावेंगे जब बणा दूंगी। तो मैं अपणे शाम नै किशमिश भे दिया करूँ भाई, तो इनका पाणी पीण तै थोड़ा हा शरीर में डाइजेशन सिस्टम भी ठीक रहवै है अर खून गाढ़ा नहीं होंदा। फिर एक सेब पड़ी थी, ल्या मखा पहले या काट द्यूँ, आके फ्रूट खा लेंगे बाळक दो दो फाड़। काट के धर दी थी, इतनी देर में आ गए थे। मेरा भी इतना पाणी पूणी भी हजम हो लिया था भाई, हांड फिर के नै। तो ल्या मखा थोड़ी सी कॉफ़ी बणा के मैं भी पी ल्यूँ। तो मन्नै अपणी बढ़िया सी कॉफ़ी बणाई अर पी। इतनी देर में आ गया दूध आळा अंकल, मैं अपणा दूध लेकर अर बाहर आ गई। बाळदे बाळदे आया कर मन्नै दिखे ये गत्ते पड़े थे, तो इसमें ल्याई थी एक की चैन भाई, कबार लटकाण का, उसमें हैंगर सा होया करे जो चाबी लटकाण का। इसमें देख्या बहुत सुथरी सीनरी थी दो। मखा रे चाबी ल्याइए, बेटा बोल्या के करेगी मम्मी? मखा ये सीनरी है भाई, काट के चिपकावांगे दीवार पे। बहुत सुथरी सीनरी थी, ल्या के काट के नै अर मन्नै भीतर चिपका दी। अर फिर इतनी देर में मशीन पे बैठ के ना दो सूट तो ये अल्टर के आए थे अर दो सीमण के आ रहे थे। वहाँ सीमण आळे तो पूरे हो गए थे, ये अल्टर के रह रहे थे। साथ के साथ धर के मशीन पे अर ल्या मखा तुरपाई साथ के साथ हो जागी, क्योंकि लेस चिपकाणी थी भाई आड़ै। इब आड़ै इब तो ही खोल के ना ठीक करणे पड़े, बहुत टेढ़ा काम है। छोटे मोटे काम हो तो हो जा, अर इब पता खोल के ना दोबारा तुरपाई करणी पड़े ना, इतनी देर में तो इसा काम हो जा जणू नया सीम ले। उसके बाद फिर मन्नै ये चुंदड़ी दामण की त्यार करणी थी, वो तो हो गए थे। पहले लाए चाक तै निशान, ये देखो डब्बे हे बणाए, अर फिर लेके गोटा अर ल्या मखा चिपका दूँ। दो चुंदड़ी तो त्यार कर दी थी, या तीसरी रह रही थी, या तीसरी भी मखा लागेगा भाई इसमें घंटा 1.5 घंटा, तो यो भी करूँ पूरा। लेके गोटा अर मन्नै अपणा चिपका दिया। ये देखो एक तो काली चुंदड़ी त्यार होई है, अर एक इनमें तै करी है मन्नै लाल रंग की चुंदड़ी, अर तीसरी करी है या जो पैरट सा कलर है, यो कर दिया भाई, बहुत सुथरे रंग लागें थे। अर फिर मैं दामणा का कपड़ा ल्याई थी, मखा कॉम्बिनेशन ठीक बैठ जाएगा, तो सारी अलग अलग चीज होंगी जब भी चाल जाएंगी कोई ना। तो इसने भी करके एक काना सारा घर में चमकी चमकी सी हो जा है कि मैं चीज वो करां हाँ जब। ये चुंदड़ी देखो भाई कितनी प्यारी लागे, इनके बीच में फूल और लाणे रह रहे हैं, वो हाथ का काम है, मखा बाद में कर लूँगी बैठ के फुर्सत में, तो शाम नै भी हो जा है। तुरपाई का हाथ का जो काम हो भाई वो शाम नै सारा मशीन पे तो उठे पाछे रात नै कर लिया करूँ। ये देखो दामणा का कलर कितना प्यारा लागे है, पीला तो कति एकदम उभर के आ रहा है, इन पे चुंदड़ियां का कॉम्बिनेशन एक नंबर का लागेगा। तो धर धरा के एक काना फिर मैं ल्याई थी कुर्ती, मेरी बेटी नै बोली, मखा बेटी तू पहले इस पे सलवार के पोंच्या पे पेंटिंग कर दे, इतना मैं एक कटिंग कर ल्यूँ इसकी कुर्ती की। या कुर्ती का ऑर्डर आ रहा था भाई, अगर आपने भी किसे कुर्ती या कोई भी ड्रेस बनवानी है तो इंस्टाग्राम पर जाके ना आप भी किसे कुर्ती, दामण, स्कर्ट, किसे भी टाइप की ड्रेस का मैसेज दे सको हो और अपना ऑर्डर कर सको हो। इस कुर्ती की कटिंग करी है, देखो कितनी प्यारी वो होगी है, पेंटिंग कर दी मेरी बेटी ने। और मखा सूख लेण दे भाई इसने, फिर सीमूंगी, बस पोंचे पोंचे सिलणे रहे थे। इतनी देर में मेरी भी कटिंग होगी थी कुर्ती की, या पोंचे भी सूख गए थे। फिर मन्नै सोच्या ल्या खाली बैठ के तो के करेगी, इस दामण की भी कटिंग करे ले एक की, तो शाम नै इतना इसका पापा लेट आवा ड्यूटी पर है, खाली बैठी भी करके के करना है, इतना मखा सीम ल्यूँगी। तो या कुर्ती घणखरी ए पूरी कर दी थी भाई, करदे करदे मेरा जी उतर गया था, जी मेरा करा था आज दामण सीमण नै। पहले तो या सलवार सीमी, थोड़ी इसी रह रही थी एक बिलात एक की सीमणी, या सीम के नै अर कुर्ती का इनर विनर चिपका के बाजू भी रेडी कर दी थी। अर फिर मन्नै ठाया दामण, या टॉर्च सी धोरै धर लिया करूँ भाई, कई बै सुई में तागा ना दिखे तो टॉर्च मार के साइड दे ही घल जा है। प्रेस प्रूस करके ना ये देखो इनका, अर अच्छे तै सारी कली एक काना धर दी। मखा इन्नै पहले सारियां दो दो करके जोड़ूंगी, फिर इन्नै चार चार न्यू जाके जोड़ूंगी, यो बनेगा भाई 32 कलियां का दामण, पूरा 6 मीटर का घेर है। 4 साल का बाळक का बहुत ही बढ़िया लागेगा चुंदड़ियां गेल्यां। तो शाम नै कर करा के सारा काम, अर मन्नै सोच्या चल भाई रसोई का भी टाइम हो गया। शाम नै अपणा धो के हाथ पैर अर ला के जोत बत्ती अर आटा गूंद के रोटी पाणी। मैं तो आज बरती थी, मन्नै सोच्या चल पहले मैं खा ल्यूँ, पर मेरे खांदे ही जब मैं 5 मिनट हुई थी, इतनी देर में बेटा भी आ गया शाम आली प्रैक्टिस पै तै, बोल्या मम्मी भूख लाग री है। ल्या भाई, मखा कती ए बढ़िया। अर हफ्ता में एक दिन तो मैं मिस्सी रोटी दे दिया करूँ सारयां नै। मन्नै अपणी में मिस्सा चून न्यारा धर लिया अर दिन की सब्जी बच रही थी, वा नाल आटा में कर ली भाई। मखा नमक का आटा मेरा माड़ा न्यारा राखूँ, तो मन्नै अपणा न्यारा धर लिया था। दो रोटी बणा के ना अपणा मन्नै भी अर खा ली। इतनी देर में बाळक बोले, मम्मी हमनै भी भूख लाग रही है। ले भाई थारी भी बणाऊँ मखा। खांदे फेर इनकी भी बणा दी। चलो मखा आज शाम नै घूमण चालांगे। खा पी कर अर घूमण चले गए थे। या कुर्ती का सारा इनर विनर सब जोड़ दिया था भाई। मखा पहले गळे वळे रह गए अर सवेरे करूँगी इसनै, पहले करूँगी दामण त्यार। मन्नै अपणा दामण का सारा सिलाई करी अर कर करा के यो काम। फेर दिमाग में आया भाई के इस पहले चैनल बणाए थे दो, एक स्टिचिंग का बणाया था अर एक अपणा व्लॉग का बणाया था। राम जाणे के दिक्कत आई भाई, कोई टेक्निकल प्रॉब्लम थी तो दोनों चैनल डिलीट हो गए मेरे। दोनुआं पे 201 पे सब्सक्राइबर हो रहे थे अर 181 पे हो रहे थे। पर के बेरा, कई बार तो इसा लाग्गै किस्मत बेरा ही ना के चाहवै है, मेहनत करदे करदे भी उसका फळ नी मिलदा। लोगां तै सुणी है भाई, कर्म करे जाओ, फळ की इच्छा ना करो, पर फळ नी मिलेगा तो वा ए बात है, मेहनत करे का भी के फायदा है। पर फेर भी मन्नै हिम्मत नी मारी, चल मखा देखी जाओगी। दोबारा फेर हिम्मत करी, मन्नै दोबारा तै नया चैनल बणाया है भाई, आप सब सपोर्ट करियो जो देख्या करदे। तो बेटा देखो टीवी देखण लाग रह्या है अर बेटी मेरी पढ़ण लाग रही है। आज का व्लॉग में इतना ही, आप सब मन्नै सपोर्ट करियो, म्हारे चैनल नै सब्सक्राइब करियो। राम राम।